स्वागत हे संगवारी हो। आज हमन पढ़े बर जावत हन the missing whistle, lesson 2, कक्षा 7वीं के, अउ ये हरे अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। आओ, पढ़े से पहली जानन कि ये पाठ का चीज के बारे में। लेसन 2 यानी कि पाठ 2, the missing whistle. Missing मतलब होथे गुमा हुआ, विसल मतलब होथे सीटी, जो सीटी बजाथे वो वाला सीटी। This is a fun story with animal characters. ये एक फन स्टोरी है, यानी कि मज़ेदार कहानी है। स्टोरी मतलब कहानी होथे, मज़ेदार कहानी है। विथ यानी कि साथ में, जेमा है एनिमल यानी कि जानवर या पशु, कैरेक्टर्स यानी कि पात्र। ये जो स्टोरी है, एमा जो कैरेक्टर है, ओमन ह एनिमल है, यानी कि जानवर है। जैसे कि राम श्याम रहथे, तो यहाँ पे रैबिट और पिगलेट है। It is an interesting narration about a piglet who tried to help his friend Rabbit to search a whistle that he had lost. It's a interesting यानी कि बहुत ही रोचक, इंटरेस्टिंग यानी कि रोचक नरेशन है, यानी कि कहानी सुनाना ला नरेशन बोलथे, कहानी सुनाना। अबाउट अ पिगलेट, पिगलेट यानी कि सुअर के जो छोटे बच्चा होथे, ओला पिगलेट कथे। सुअर ला पिग बोलथे और ओकर बच्चा ला पिगलेट बोलथे। Who tried to help his friend, जो कोशिश करथे अपन एक फ्रेंड ला मदद करे के। हू यानी कि जो, यहाँ पे फ्रेंड यानी कि दोस्त, हेल्प यानी कि मदद, हेल्प यानी कि मदद करना, रैबिट यानी कि खरगोश, टू सर्च यानी कि खोजना, टू सर्च विसल, विसल यानी कि सीटी बताओं मैं, हाँ, whistle that he had lost, जेला ओहा खो चुके रहथे। लॉस्ट यानी कि खो चुके, खोना। जो पिगलेट है, वो हा मदद करथे, पिगलेट हा मदद करथे कोन ला? रैबिट ला। का ढूंढे में? विसल ढूंढे में। The story is taken from the Pooh's Garden Book of Little Stories. जो ये कहानी है, वो हा ले गए है। The story, कहानी, is taken यानी कि लिया गया है, from Pooh's Green Book, Pooh's Green Book of Little Stories. Pooh's Green Book यानी कि Pooh's Green Book of Little, छोटे कहानी वाला जो एक बुक है, किताब, ओमा से ले गए हैं। Children would find it an interesting piece of reading. जो लइका मन ला यह बहुत पसंद आही, ऐसे कर मानना है। ये रहिस हे संगवारी हो लेसन 2 के बारे में। आओ अब लेसन 2 में चलन। ए हरे संगवारी हो लेसन 2, the missing whistle, यानी कि मिसिंग यानी मैं जैसे कि बताहूँ गुमा हुआ, विसल यानी कि सीटी। अब यहाँ पे एक सवाल है, What do you do when something is lost and you can not find it? What do you do? आप क्या करोगे? What do you do? आप क्या करोगे? When, जब, समथिंग यानी कुछ, समथिंग यानी कि कुछ, is lost, lost यानी कि खो जाना, and you can not find it, और आप उसे पा नहीं, मतलब खोज नहीं पाते। आप क्या करते हैं, पूरा मतलब के होही, What do you do when something is lost and you can not find it? एकर मतलब होही कि आप क्या करते हैं जब कोई चीज़ गुम जाती है और आप उसे खोज नहीं पाते। आप मन ह बताहू कमेंट में लिख के। अब आगे हमन चलथन। आफ्टर लंच, आफ्टर लंच यानी कि लंच के बाद, लंच यानी कि मध्याह्न भोजन, आफ्टर यानी कि के बाद। पिगलेट जो हमारे कैरेक्टर है, पिगलेट यानी कि छोटे सुअर के बच्चा, जैसे यहाँ पे दिखत हो चित्र में, आप मन ला दिखत होही ये चित्र में पिगलेट, छोटे सुअर के बच्चा। Went to see Rabbit, went to see Rabbit, यानी कि वह गिस हेबे, कहाँ गिस हेबे? To see Rabbit, went to वेंट टू सी रैबिट, यानी कि कोन ला देखे बर गिस हे ओहा, पिगलेट हा? रैबिट ला। आफ्टर लंच, लंच करिस हे ओहा और ओकर बाद ओहा अपन जो दोस्त रहिस हे रैबिट, ओला देखे बर गिस हे। कम इन, भाई काकरो घर के अंदर जब हमन जाथन तो दरवाजा ला बजाथन हमन टक टक के, कोनो हव का के, तो वो भी करिस हे। तो अंदर से आवाज़ आइस हे, "Come in," Rabbit said. Rabbit called, Rabbit called, यानी कि रैबिट हा बोलिस हे। कम इन, कम इन के मतलब का होथे? अंदर आओ। कोन हा बोलिस हे? रैबिट हा। ओकर बाद Piglet tried to get in. Piglet tried मतलब बहुत कोशिश करिस हे, ट्राइड मतलब कोशिश करिस हे, टू गेट इन यानी कि अंदर जाए के कोशिश करिस हे पिगलेट हा। But he couldn't open the door. But किंतु, ही कुडंट मतलब वह, कुडंट ओपन, वो ओपन नहीं कर पाइस हे, the door, जो डोर हे ओला ओपन नहीं कर, ओपन मतलब खोलना, the door, door मतलब दरवाजा। पिगलेट वो हा जोर से, भाई अंदर से आवाज़ तो आइस हे कि आ जाओ, अंदर आ जाओ कहिके, लेकिन वो बहुत कोशिश करिस हे पर वो हा दरवाजा ला खोल नहीं पाइस हे। जैसे कि यहाँ पे आप चित्र में देखत हव। ओकर बाद वो का करिस हे? Piglet pushed and pushed. Pushed मतलब धक्का देना होथे, पुश्ड मतलब धक्का देना, पुश्ड, पुश मतलब धक्का देना होथे, पुश्ड मतलब धक्का दिस हे। पिगलेट हा बहुत जोर से धक्का लगाइस हे और जोर से धक्का लगाइस हे, एंड और, एंड पुश्ड, और जोर से धक्का लगाइस हे। At last the door opened. At last और आखिरी में, एट लास्ट यानी कि आखिरी में, the door opened, जो दरवाजा रहिस हे वो खुल गए। And he fell inside. And he fell inside, और वो हा, फेल मतलब गिरना होथे, इनसाइड यानी कि अंदर। वो जो पिगलेट रहिस हे, जैसे कि चित्र में आप मन देख पात हव, वो हा अंदर गिर गया। ये वाला चित्र जो है ओमा दिखत हे, वो हा जोर से एकदम धक्का लगाइस हे, बहुत जोर से, और ओकर बाद वो हा अंदर गिर गया, फेल्ड इनसाइड, वो हा अंदर गिर गया। और अंदर गिरे के बाद का देखथे? What a mess! What a mess, यानी कि क्या गंदगी है। मैस मतलब होथे, मतलब बिखरा हुआ सब चीज़ बहुत, या गंदगी के लिए भी उपयोग होथे, मतलब जो गंदा, मतलब हमन कथन ना कि कचरा टाइप से कैसे रख दे है, वैसे ही, यानी कि सब चीज़ एती ओती बिखरे पड़े रहिस हे। तो वो बोलिस हे, what a mess, कि का ये गंदगी है भाई। He said looking around. He said यानी कि वो बोलिस हे, कोन हा बोलिस हे? पिगलेट हा। Piglet, he said looking around, वो आसपास ला देखिस और बोलिस हे, what a mess, मतलब क्या गंदगी है ये आसपास जो बिखरे है। जैसे कि ये चित्र में दिखत हे, वो गिर के वहाँ पे दरवाजा खुलिस और वो हा गिर गया। अब ओकर बाद आगे का होथे देखन। Rabbit was searching, Rabbit was searching through a drawer. Drawer, drawer यानी कि अलमारी होथे। ड्रॉर, ड्रॉर, ड्रॉर यानी कि अलमारी, जैसे चित्र में दिखत हे, ड्रॉर यानी अलमारी, और ओमा जो निकलथे ड्रॉज, जेला हमन ड्रॉज बोलथन, दराज बोलथन, ड्रॉज वो होथे। सर्चिंग थ्रू यानी कि ओकर अंदर में खोजत रहिस हे। Rabbit was searching through a drawer, वो हा खोजत रहिस हे। और ओकर बाद वो बोलथे, I have lost my whistle, I have lost my whistle, he told. कोन हा बोलिस हे? रैबिट हा। I have lost माई, मैं हा गंवा डरे हूँ। काला? लॉस्ट यानी कि गुम जाना या खो जाना। माई विसल, मोर जो विसल रहिस हे, ओला मैं हा गंवा डरे हूँ। He told piglet, अब ओकर बाद पिगलेट ला बोलिस हे कि भाई पिगलेट, मैं हा मोर विसल ला गंवा डरे हूँ। I had it this morning, but I can't find it now. I had this morning, but I can't find it now. I had it, मतलब मैं हा जो आज बोला, मैं हा आज सुबह मोर पास रहिस हे। I had it, यानी मोर पास रहिस हे। दिस मॉर्निंग, यानी कि आज सुबह जो जब मैं देखे हूँ तब वो मोर पास रहिस हे। But I can't find it now. वो सुबह तो मोर पास रहिस हे, पर अब मैं हा ओला खोज नहीं पात हूँ, यानी कि मिलत नहीं है। Find it now, find it, can't find मतलब कि ओला नहीं मिलना, now मतलब कि अभी, अभी मोला नहीं मिलत है। ओकर बाद देखथन संगवारी हो का होथे। I will help you look for it. I will help you. I will help you look for it, said Piglet. जो पिगलेट रहिस हे, जब वो सुनिस हे कि भाई ओकर संगवारी के विसल गुम गे हे, तो का बोलिस हे? I will help, मैं हेल्प करहूँ, you, I will help you look for it. ओकर लिए देखे बर, ओला खोजे बर मैं हा तोर मदद करहूँ। लुक फॉर it मतलब ओला खोजना या ओला ढूंढना बोल सकथव। So Piglet looked under the table and under the stool while Rabbit searched through the cupboards. Cupboards बोलथे, कपबोर्ड्स बोलथे एला। जो पिगलेट तो बोल दिस हे कि भाई हाँ, मैं तोरो मदद करहूँ, क्योंकि ओकर बाद जो पिगलेट है, looked under the table, looked मतलब देखना होथे, देखिस हे, अंडर the table यानी कि टेबल के नीचे वो देखिस हे, अंडर the table यानी कि टेबल के नीचे, एंड और, अंडर the stool, जो स्टूल रथे, देखो संगवारी हो, चित्र में दिखत हे, टेबल बड़े रथे और स्टूल छोटे रथे, रथे दोनों ही एक जैसे, पर स्टूल में एक झन बस बैठ पाथे और टेबल बड़े से रथे, जेमा सामान वामान रखे जाथे। तो वो का करिस हे, अंडर the table देखिस हे एंड अंडर the stool भी देखिस हे। वाइल मतलब जबकि, रैबिट, जो रैबिट है, वो searched through the cupboards, cupboards यानी कि बहुत जो अलमारी रथे, ओमा जो खाना रथे, ओमा ला कपबोर्ड्स बोलथे। ओमन में रैबिट जो है सर्च्ड यानी कि खोजना, रैबिट जो खोजत रहिस हे, कामा खोजत रहिस हे, कपबोर्ड्स में। ये देखो, जैसे थ्रू यानी कि ओमा, ओहा खोजिस हे। जैसे ये चित्र में दिखा है कि कैसे पिगलेट जो बैठे है, यहाँ पे जो पिगलेट बैठे है, वो कामा देखत हे पिगलेट हा, पिगलेट देखत हे स्टूल के अंदर और टेबल के अंदर, और जो रैबिट है, रैबिट है कहाँ देखत हे? कपबोर्ड्स में, यानी कि अलमारी में, अलमारी के जो खंड रथे ओमन में। ठीक है, आगे बढ़थन। "Brother, I can't find it anywhere," grumbled Rabbit. Grumbled यानी कि थके हुए बोलना। कोन बोलिस हे? रैबिट हा। या ग्रम्बल्ड यानी बुदबुदाना भी होथे, बुदबुदाना। ब्रदर यानी कि भाई। I can't find it anywhere. Rabbit का बोलथे? भाई, मोला तो वो मिलत नहीं है, मैं बहुत anywhere, I can't find it anywhere, यानी कि मैं सब तरफ ला देख डरे हूँ, पर मोला वो चीज़ नहीं दिखत है। When he turned around, he couldn't find Piglet either. जब वो पलटिस हे, तो वो पिगलेट ला भी नहीं देख पाइस हे। टर्न्ड अराउंड यानी कि पीछे या घूमना, टर्न्ड अराउंड यानी कि घूमना। He couldn't find Piglet either. जब आइदर यानी कि उसको भी, या आइदर वो भी, जब वो ह टर्न अराउंड पीछे पलटिस हे, तो वो ह पिगलेट ला भी नहीं ढूंढ पाइस हे। तो यहाँ पे एक सवाल पूछे जात हे, Do you know where Piglet is? Do you know, क्या आपको पता है, वेयर मतलब कहाँ, Piglet is. Do you know where Piglet is, यानी कि क्या आपको पता है पिगलेट कहाँ है? ओकर बाद, Where are you, where are you, he asked. कोन आस्क्ड, कोन पूछिस हे? रैबिट हा। रैबिट हा पूछिस हे कोन ला? पिगलेट ला। Where are you, तुम कहाँ हो? वेयर मतलब कहाँ, are you मतलब हो, तुम कहाँ हो? He asked. ओकर बाद, I am here, जो पिगलेट है वो बोलिस हे, I am here, मैं यहाँ हूँ। सैड पिगलेट, पिगलेट हा बोलिस हे कि भाई मैं यहाँ हूँ। Scrambling out of the pile of, scrambling out of the pile of things. जो पाइल मतलब होथे जमा हुआ जो पहाड़, जैसे कि सामान मन ला एक जगह सकेल देथन ना, ओला पाइल कथे। ढेर, पाइल यानी ढेर। स्क्रम्बलिंग यानी कि ओला बिखेरत हुए निकलिस हे वहाँ से। स्क्रम्बलिंग आउट, स्क्रम्बलिंग आउट, बिखेरते हुए निकलना। Of the pile of the things, यानी कि सामान के जो पाइल रहिस हे, सामान के जो ढेर रहिस हे, ओमा से वो निकलिस हे। कोन हा? पिगलेट हा। Rabbit had thrown over him, जो सामान, जो भी चीज़ ला सामान नहीं रहिस हे, होइस का हे, जब रैबिट ह एहे में देखत रहिस हे, कप बोर्ड में देखत रहिस हे, और जो पिगलेट वहाँ पे बैठे रहिस हे, तो रैबिट का करत रहिस हे, जो भी सामान ओला मिले तो ओला पीछे फेंकत जात रहिस हे। तो पीछे जब फेंकत जात रहिस हे तो वो सब काकर ऊपर गिरत रहिस हे? पिगलेट के ऊपर। और पिगलेट वो ढेर के नीचे दब गे रहिस हे। और एकर सेती वो, ओकर बाद रैबिट थ्रोन ओवर हिम, जो रैबिट ह ओकर ऊपर, थ्रोन ओवर यानी कि उसके ऊपर, हिम, ओवर यानी कि ऊपर, थ्रोन मतलब फेंकना, ओवर मतलब ऊपर, थ्रोन मतलब फेंका हो। जो रैबिट ह फेंके रहिस ओकर ऊपर जितना सामान ला, ओहा ओकर नीचे दब गे रहिस हे। "I didn't find the whistle," he said. जो पिगलेट रहिस हे वो भी बोलिस हे, "I didn't find the whistle," कि भाई मोला भी विसल हा नहीं मिलिस हे। आगे पढ़थन, "Well, we would better tidy up now and have some tea," said Rabbit. ओकर बाद वो बोलथे, "Well, we would better tidy up now and have some tea," said Rabbit. ओकर बाद जो रैबिट है वो बोलथे कि चलो कोई बात नहीं, हमन ह सब चीज़ ला टाइडी अप, यानी कि फिर से जमा देथन और कुछ चाय पीथन, have some tea. He picked everything up and put them in the cupboard, even Piglet. ओहा सब चीज़ ला उठाइस हेबे और ओहा कपबोर्ड में वापस भर दिस हे, इवन पिगलेट। पिगलेट ला तको ओहा कामा भर दिस हे? यहाँ पे ध्यान से पढ़ो, ही पिक्ड एवरीथिंग, वो सब चीज़ ला उठाइस हे, up and put them in cupboard, even Piglet. वो हा पिगलेट ला भी ओमा भर दिस हे। कामा भर दिस हे? कपबोर्ड में, यानी कि जो दिखत हे ओमा पिगलेट ला भी भर दिस हे। "Did you find the whistle?" क्या आपको विसल मिला? नहीं, नहीं, did they, did you know हे यहाँ, दे हरे। Did they find the whistle? क्या उन्हें विसल मिला? नहीं, अभी तक तो नहीं मिले हे। Rabbit fetched a bowl of poha he would made. He would made. Rabbit fetched मतलब लाना या पकड़ना, फेच्ड यानी लाना होथे। Rabbit fetched a bowl, bowl यानी कि एक कड़ाही जैसे, कड़ाही नुमा, बाउल यानी कि बर्तन में पोहा, एक पोहा जेमा वो बना रहिस हे, पोहा he would made. He had, he had made. Rabbit fetched a bowl of poha he had made. ओहा एक बाउल में जो पोहा बना रहिस हे, जैसे चित्र में दिखत हे, ओहा लइस हेबे। That smells nice. That smells nice यानी कि बहुत ही मनभावन, स्मेल्स मतलब सुगंधित, नाइस यानी कि अच्छा। That smells nice, said Piglet. Piglet का बोलिस हे? That smells nice, बहुत ही अच्छा सुगंध आवत हे। Crumbling out of the cupboard. Crumbling यानी कि एती ओती ओहा मुश्किल से निकलिस हे, जैसे कि चित्र में दिखत हे। क्रम्बलिंग यानी कि सब चीज़ ला हटावत ओहा, आउट ऑफ यानी कि वहाँ से निकलना। कहाँ से? कपबोर्ड से। ओहा कपबोर्ड से बाहर रहिस हे। Rabbit was eating poha when he bit on something hard. Rabbit जो रहिस हे, Rabbit was eating poha. जो रैबिट है वो पोहा ल खात रहिस हे। When he bit, ओहा जब खात रहिस हे तो ओहा कुछ चीज़ हार्ड, बिट यानी कि चबाना, बिट यानी चबाना, बिट ऑन यानी चबाना, समथिंग हार्ड, कुछ हार्ड चीज़ ला ओहा चबाइस हे। ओकर बाद का बोलथे? My whistle, he cried. My whistle यानी कि मोर सीटी। ओकर जो पोहा रहिस हे ओमा ओकर सीटी मिलिस ओला। ओकर बाद ही क्राइड यानी कि वो रोना शुरू कर दिस हे। It was hiding in the poha all the time. और ओहा बोलिस हे, ओकर बाद बोलिस हे, it was hiding in the poha. It was hidden, it was hiding, हाँ, it was hiding in the poha all the time. वो बोलथे, वो क्राइड यानी कि वो रोइस हे और बोलिस हे कि it was hiding यानी कि जो विसल रहिस हे वो hiding in the poha, in the poha, जो पोहा, बाउल ऑफ पोहा लाए रहिस हे, ओमा रहिस हे ओहा। all the time," laughed Piglet, और पिगलेट ह हंसिस हे। Okay, "It was hiding in the poha all the time," laughed Piglet. यानी कि पिगलेट ह बोलिस एला, जो "माई विसल" करके, जो "माई विसल," ही क्राइड, यानी कि रैबिट ह "माई विसल," जब ओह पोहा ल खाना शुरू करिस हे और एक बार चबइस हे, तो कुछ कठोर चीज ह, समथिंग हार्ड, यानी कि ओकर मुंह में कुछ हार्ड चीज अइसे। जब ओह बाहर निकाल के वो हार्ड चीज ला देखिस, तो का मिलिस ओला? विसल मिलिस हे। और ओह कैसे करिस हे? "माई विसल," ही क्राइड, और ओह रोना शुरू कर दिस हे। तो ओकर बाद पिगलेट ह बोलथे, "It was hidden in the poha all the time," laughed Piglet. Piglet ह बहुत हंसिस हे और बोलिस हे कि जो तोर विसल हे, वो ह पूरा टाइम कहाँ छुपे रहिस हे? तोर पोहा में। तो ये रहिस संगवारी हो piglet, the whistle, the missing whistle. आओ एकर वर्ड मीनिंग ला देखन। पिगलेट, पिगलेट मतलब जैसे कि मैं बताए हूँ, सुअर के छोटे बच्चा होथे, अ यंग पिग, यानी कि यंग यानी जवान, या कभी कभी एला छोटे बच्चा के लिए भी यूज़ करथे, यंग पिगलेट। मैस यानी कि ढेर और या कचरा जैसे होना, things spread all around, making place untidy, यानी कि अनटाइडी मतलब होथे जो साफ सुथरा नहीं रहा है या बिखरा हुआ। थिंग्स मतलब सामान, स्प्रेड यानी कि फैला हुआ, ऑल अराउंड यानी कि चारों तरफ, मेकिंग यानी बनाता है, the place untidy यानी कि जो जगह ला पूरा बिखरा हुआ बना देथे। ग्रम्बल्ड यानी कि कंप्लेंट, ग्रम्बल्ड यानी कि कंप्लेंट यानी कि शिकायत करना या बुदबुदाना भी होथे grumbled. Scrambling, coming out with difficulty, coming out with difficulty यानी कि चीज़ों को हटाते हुए आगे आना, स्क्रैम्बलिंग, चीज़ों को हटाते हुए आगे आना, कमिंग आउट ऑफ विथ डिफ़िकल्टी यानी कठिनाई से। जैसे कि हमन देखे हन कि जो रैबिट है वो पिगलेट ला कामा भर दे रहिस हे, पिगलेट ला कामा भर दे रहिस हे? कपबोर्ड में। तो वहाँ से वह बहुत मुश्किल से वहाँ से वह बाहर निकलिस हे। Rabbit fetched a bowl, "Smells nice." यहाँ पे देखो, "That smells nice," said Piglet, scrambling, climbing out of cupboard, climbing out of cupboard, वहाँ से बाहर निकलिस हे। पाइल, पाइल यानी का होथे? ढेर। Placing one on top of another thing, placing one on top of other thing. Example, a pile of books, यानी कि बुक का ढेर। Tidy up, tidy up, clean, arrange neatly, clean, tidy up यानी कि सब चीज़ ला सही से जमाना, क्लीन साफ सुथरा, अरेंज नीटली यानी कि अच्छे से जमाना, अरेंज नीटली यानी कि अच्छे से जमाना। फेच्ड यानी कि लाना, ब्रॉट, ब्रॉट मतलब भी लाना होथे। क्राई अ लाउड शाउट यानी कि रोना, क्राइड यानी कि रोना, अ लाउड शाउट यानी कि जोर से रोना। Reading comprehension, tick the correct answer, correct answer में टिक करना है। When Piglet couldn't open the door, what he, okay, when Piglet could not open the door, he, ओकर बाद बताना है, जब पिगलेट है, व्हेन यानी जब, Piglet could not open door, जो पिगलेट है जब डोर ला खोल नहीं पाइस हे, वो का करिस हे? He knocked the door, knocked यानी कि धक्का दे दिस हे जोर, मतलब नॉक्ड मतलब नॉक the door यानी कि जैसे हमन नॉक करथन टक टक, वो नॉक करिस हे डोर ला। Pushed the door, kicked the door, pushed मतलब धक्का दिस हे, धक्का देना डोर ला। किक्ड the door, kick यानी कि लात मारना। वेंट बैक, वापस जाना। वो का करिस हे? सही जवाब है संगवारी हो बी, पुश्ड the door. अगला सवाल है, Piglet went to see the rabbit, Piglet went to see the rabbit, ओहा पिगलेट हा रैबिट ला देखे बर गिस हे। कब गिस हे बे, तेला बताना है। बिफोर the lunch, यानी कि लंच से पहले, बिफोर ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट से पहले, आफ्टर लंच, लंच के बाद, या आफ्टर डिनर, डिनर के बाद। आप मन ला सही जवाब ला कमेंट में बताना है। Rabbit lost his whistle. Rabbit जो रहिस हे, ओहा अपन विसल ला गुमा डरे रहिस हे। कहाँ? At night, in the evening, at noon, in the morning. ओहा कब ओहा अपन विसल ला गंवाइस हेबे, तेला आप मन ला बताना है। Rabbit lost his whistle, ओहा अपन विसल ला कब गंवा डरे रहिस हे, एला बताना है। ये तो रहिस संगवारी हो हमर पार्ट 2, the missing whistle. उम्मीद करता हूँ कि आप मन ला अच्छा से समझ आइस होही, और जो भी डाउट रही, ओमन आप मन ला कमेंट में बता सकत हो। अगले लेसन में आप मन के फिर से स्वागत रही, और जो जो सवाल पूछे गए हैं, ओला कमेंट में आप मन ह लिख के जरूर बताओ, और अपन संगवारी मन के साथ में भी ये पाठ ला शेयर करो। आज के लिए बस इतना ही। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में अब हमला दो विदा। धन्यवाद।